नमस्कार, पळोवया अपडेट खबरो। सप्टेंबर म्हळ्यार रामसेनेची गोंयांत शाखा, ड्रग्स, चिंदळकी, कसिनो आड वावुरतले। संरक्षणा खातीर प्रत्येक हिंदून बाळगुची तलवार, प्रमोद मुथालिकाची वक्तव्यां। भारतात समान नागरी कायदो चालीक लावचो, गोरवांक मारपाक बंदी आनी धर्मांतर बंदी कायदे करचे, नेपाळ हिंदू राष्ट्र म्हूण जाहीर करचे, अखिल भारतीय हिंदू अधिवेशनाचे थाराव। फिफा वर्ल्ड कप प्री क्वार्टर फायनलीत अर्जेंटिना आड स्वित्झर्लंड जाल्यार फ्रांसाची मॅच नायजेरिया कडेन। अर्जेंटिनाचो लिओनेल मेसी, स्वित्झर्लंडाचो शाकिरी फॉर्मात। मायनिंग लीज रिन्यू कर म्हणून हायकोर्ट सरकाराक सांगूंक शकना, एजीचो हायकोर्टात आर्ग्युमेंट। मिनेर म्हणटात सरकाराक लिजांचे अर्ज वर्सांची वर्सां घेवन बसपाचो अधिकार ना। वीज खात्याचो कारभार घेतलो मुख्यमंत्री पर्रीकारान आपल्या हातांत। विदेश भोंवड्यांचे धोरण थारले शिवाय मंत्र्यांच्यो भायल्यो भोंवड्यो स्पॉन्सर करचे नात, मुख्यमंत्र्यान केलें स्पश्ट। सेंट फ्रांसिस झेवियराचे एक्सपोजिशनाक पोप येवचो ना, बिशपाचे परिशदेन फाटले केंद्र सरकारा वतीन दिल्ले आमंत्रण पोपान न्हयकारले, आर्क बिशपान मिडियाक दिली माहिती। खबरो विस्तारान। येता तो ऑगस्ट सप्टेंबर म्हळ्यार श्रीराम सेना गोंयांत शाखा सुरू करतली। ड्रग्स, चिंदळकी, कासिनो सारकिले धंदे आड वावुरतले म्हूण प्रमोद मुथालिकान घोशणा केल्या। अखिल भारतीय हिंदू अधिवेशनाक आयिल्ले कडेन मुथालिक रामनाथी मिडिया कडेन उलयलो। स्वसंरक्षणा खातीर प्रत्येक हिंदून तलवार बाळगुची हे मताचेर आपूण ठाम आसा म्हणपाचें ताणें मिडियाच्या प्रश्नार उलोवन दाखयलें। संघटन एक रजिस्टर्ड बॉडी आहे, इंडियन गव्हर्नमेंटच्या याच्यामध्ये रजिस्टर्ड बॉडी असल्यामुळं गोव्यामध्ये यायला आम्हाला तक्रार करणारे हे मूर्ख आहेत, घाबरा लागले। तर मी त्याला एकच प्रश्न विचारतो, तुम्ही श्रीराम सेना संघटना काय म्हणून समजला? हे काय तालिबान संघटना आहे, जैसे मोहम्मद संघटना आहे की देशद्रोही संघटना आहे? काय संघटना आहे? देशभक्त संघटना आहे। तुम्ही कितीही विरोध केला तरीही आम्ही गोव्यामध्ये संघटन प्रारंभ करणार। तुमचं ताकद तुम्ही लावा आणि आमचं ताकद आम्ही लावतो, इथं संघटन प्रारंभ करतो आणि कुठलंही कायदा बाहेर दंगा मस्ती कुठलंही करणार नाही। हिंसात्मक आम्ही काम करणार नाही आहे। कायद्याच्या चौकटीमध्येच आम्ही काम करत आलेलं आहे आणि पुढेही हाच दृष्टिकोन करून गोव्यामध्ये आम्ही युनिट करणार आहे। प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक हिंदू घरामध्ये एक तलवार ठेवावा असं क्लिअर सांगितलं, कुणाला मारण्यासाठी नव्हे, हिंदू समाज आणि आपल्या देशाच्या रक्षणासाठी। आज नाही उद्या स्ट्रीट फाईट होणार आहे, आम्ही तयार व्हायला पाहिजे, ह्यासाठी मी सांगत आहे। सप्टेंबर मध्ये आम्ही येणार। कुठे येणार गोव्यामध्ये? गोव्यामध्ये आता बघूया। आता आमचे सगळे कार्यकर्ता एक मीटिंग झालेला आहे, तर आता एक कुठंतरी आम्ही कार्यक्रम प्रारंभ करणार, युनिट प्रारंभ करणार आहे ते ऑगस्ट सप्टेंबर मध्ये। तर नेक्स्ट जे येणार आहे पर्रीकरना जाऊन भेटणार आणि हु इज प्रमोद मुतालिक? प्रमोद मुतालिक काय आहे, कोण आहे? 40 वर्ष त्यांनी घर दार सोडून लग्न न करता, त्यांनी काही काम न करता देशासाठी हे केलेलं आहे। पर्रीकरनी कसं त्या RSS चा संस्कार आहे, प्रमोद मुतालिक वेरी RSS चा संस्कार आहे, RSS च रक्त आहे। त्यांना मी पर्रीकरना स्पष्ट क्लिअर त्यांना भेटून त्यांना क्लिअर करणार आहे। भारतात समान नागरी कायदो चालीक लावचो, गोरवांक मारपाक बंदी घालची, तशेंच धर्मांतर बंदी कायदो करचो म्हूण अखिल भारतीय हिंदू अधिवेशनान थाराव घेतल्यात। फाटल्या 6 दिसां सावन रामनाथी चलिल्ल्या ह्या अधिवेशनात देश विदेशांतल्यान सुमार 350 हिंदुत्ववादी संस्थांचे प्रतिनिधी आनी फुडारी वांटेकार जाल्ले। नेपाळ हिंदू राष्ट्र करचे म्हणून राष्ट्रीय धर्मसभेन मागला। थंयच्या हिंदूचेर भट्टाराय उलयलो। अधिवेशन के दौरान जो प्रस्ताव पारित किए गए हैं पूर्ण देश में लागू हो, ऐसा गोहत्या बंदी कानून पूरी तरह से सक्षम कानून पारित किया जाए
इस देश में रहने वाले सभी नागरिकों को समान अधिकार देने वाला समान नागरिक कायदा या कॉमन सिविल कोड उसे जल्द से ही पारित किया जाए। आज जो धर्मांतर की समस्या है उसे रोकने के लिए धर्मांतर बंदी कानून भी पारित किया जाए। नेपाल की बात करें तो वहाँ पर सनातनी हिंदू की संख्या अभी की जनगणना में 82%, 82% सनातनी हिंदू, बौद्ध 9%। वहाँ के जो शासक हैं, जो नेता हैं, वो विधर्मियों से परिपोषित है। तो हमको फिर पुनः हिंदू राष्ट्र बनाना है, तो फिर नेपाल को और भारत को हिंदू राष्ट्र बनाने के लिए ये संकल्प करेंगे। बांग्लादेशी घुसपैठ जो आज इस देश में इस हद तक है कि हमारी सरकार MHA का खुद का फिगर 3.5 करोड़ से 5 करोड़ है। दे एंगेज इन वेरियस प्रोफेशंस बट द फर्स्ट प्रोफेशन इज क्राइम। तो सबसे बड़ा प्राथमिकता ये है कि जो आगे हैं, बाकी को आने पे खुद को रोक लगा दी जाए, स्पेशल कानून बनाया जाए। इस संदर्भ में Maharashtra government's decision for 16% reservation for backward Maratha। ये तो स्पष्टता से हमने पहले ही भूमिका रखी है कि किसी को भी जात, प्रांत या इसके आधार पर किसी को आरक्षण मिलने की कोई सुविधा ही नहीं हो। हम तो कॉमन सिविल कोड को डिमांड कर रहे हैं। हम तो कह रहे हैं कि इस देश का यदि कोई भी नागरिक हो तो उसे समान अधिकार मिलना चाहिए। तो इस तरीके का जो भी प्रयास किया जा रहा है, एक तो महाराष्ट्र में उनका कांग्रेस और राष्ट्रवादी की जो हालत है उसको अभी और कोई चारा नहीं बचा है, तो अपीजमेंट करो। लीज रिन्यू करपाच्यो मिनेरांच्यो केशी हायकोर्ट आतां आयकूंक शकना। सरकाराक मायनिंगाचे बाबतीत निर्देश दिवंक शकना। मिनेरांनी भरिल्ले लीज स्टॅम्प ड्युटीचे कितें ते नवे मायनिंग धोरणा उपरांत थारायतले म्हूण सरकारान हायकोर्टात आर्ग्युमेंट घाला। लिजांचे रिन्यूवलाचे अर्जाचो निकाल लावचो म्हूण मिनेर हायकोर्टात गेल्यात। केस बुधवारा सुनावणेक आयली। सरकार लीज रिन्यूवलाचे अर्ज वर्सांची वर्सां घेवन बसता म्हूण मिनेराचो आदोगाद रफीक दादान आर्ग्युमेंट घालो। केस 14 जुलयाक सुनावणेक येतली। 17तले फक्त 27 जाणांनी ही फी भरिल्ली। गोंयांतल्या मायनिंग लिजींचे रिन्यूवल करचे म्हूण मिनेरांनी 2006 वर्सा अर्ज केल्ले, मात सरकारान तांचेर कांयच निर्णय घेवंक ना। ह्या अर्जाचेर सरकार इतली वर्सां न्हिदून रावले, त्या खातीर अर्जदारांक कशे दोश दिवं येता असो प्रस्न अर्जदारांनी केलो। गोंयांतल्यो डीम्ड मायनिंग लिजी 22 नोव्हेंबर 2007 सोंपल्यो असो निर्णय सुप्रीम कोर्टान दिला असो दावो सरकारान हायकोर्टाक सादर केल्ल्या प्रतिज्ञापत्रांत केला। त्या खातीर 22 नोव्हेंबर 2007 उपरांत गोंयांतल्यो मायनिंग लिजी बेकायदेशीर थारता। रिन्यूवल करपा खातीर 2006 वर्सा अर्ज केल्ले, मात सुप्रीम कोर्टाच्या नदरेक ही गजाल कित्याक हाडूंक ना। त्या खातीर हायकोर्ट ह्या अर्जाचेर सुनावणी घेवंक शकना अशें सरकाराचें म्हणणें आसा। नवे मायनिंग धोरण तयार करपाचो अधिकार सुप्रीम कोर्टान गोंय सरकाराक दिला अशें एडव्होकेट जनरल आत्माराम नाडकर्णीन हायकोर्टाक सांगलें। सुप्रीम कोर्टान अधिकार दिल्ल्यान हायकोर्ट मायनिंग धोरणाचेर सुचोवण्यो दिवंक शकना। मायनिंग धोरण तयार करतना सगळ्यांचें म्हणणें आयकून घेतलें अशें तांणी कोर्टाक सांगलें। गोंय सरकारान 28 मिनेरांकडल्यान 390 कोटींची स्टॅम्प ड्युटी एकठांय केल्या, मात लीज दिवपाच्या प्रस्नाचेर अजून भुमिका स्पश्ट ना। त्या खातीर कांय मिनेर हायकोर्टान गेल्यात। ह्या अर्जाचेर सुनावणी घेवपाचो हायकोर्टाक अधिकार ना अशी भुमिका गोंय सरकारान घेतल्या। सरकाराच्या प्रतिज्ञापत्राचेर अर्जदाराक आपणाली भुमिका मांडपाक मेळची म्हूण ह्या अर्जावेली सुनावणी 14 जुलयाक दवरल्या। ह्यो 28 लिजी सोडल्यार 70 लीजवाल्यांकडल्यान सरकाराक रिन्यूवल फी मेळूंक ना। प्रुडंटा खातीर मुकेश कुमार। आता घेऊया एक विराम।